लगातार मने हमरे के सहयोग करत है। अरे बेटा छवा मन बटे आवे के चाही। कार्यशाला में भाग लेंगे, ठीक लागत है नी? जबरदस्त है। तो देखो कते उमंग और उत्साह है हमरे कर छवा मन कर बीच में नागपुरी लोक नृत्य के लेके। आपने मन जानी ल कि एखन नागपुरी कर जे पुरखा मन है, जे छोड़ के जाए हैं, जे डर देखा है, देखे हमरे आगे लाने का प्रयास करत ही एक छोट एकन प्रयास। आपने मन जानी ल कि नागपुरी जैसन एक क्षेत्रीय भाषा में भी दो दो को पद्मश्री हो सके ना। आदरणीय पद्मश्री मुकुंद नायक और पद्मश्री मधु मंसूरी हसमुख ये सपना है, कल्पना के देख के चलत हुए कि हमरे कर अखरा बाइच के रही। और आज देखो हमरे बीच अखरा में रांची कॉलेज पूर्णा DSPMU नया रांची यूनिवर्सिटी में DSPMU university कर जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग कर अखरा में जहाँ करम और नागपुरी भाषा विभाग और सांस्कृतिक कार्य निदेशालय झारखंड सरकार के सहयोग से 7 दिवसीय नागपुरी पारंपरिक लोक नृत्य कार्यशाला का आयोजन कर उद्घाटन सत्र में आपने प्रमुख किया। जय जय झारखंड के माटी, ऊंच नीच पहाड़ घाटी, झारखंड के शान हमर बिरसा। जय जय झारखंड के माटी कर लोक विभाग टीचर, शिक्षक अंबेडकर आपल्या सर्वांकडे फोटो घेऊन डॉक्टर अनिल नागपुरी नाटक कर बहुत नाटक के नाम हमारे के बीच में किरण कुमारी, नर्तक, गायक, विशिष्ट गोतिया, रंगकर्मी, झारखंड कर संगे संग पूरा देश कर रंगकर्मी, जानल पहचानल नाम हमारे गुरुदेव डॉक्टर अनिल कुमार ठाकुर सर उपस्थित हैं। आज के समय में हमें किसी भी क्षेत्र में रहकर रोजी रोटी की समस्या का समाधान करना है। हर व्यक्ति को नौकरी नहीं मिलती है, ना मिलेगी। तो हमारे अंदर जो प्रतिभा है, हम कुछ कर सकते हैं, तो अपनी प्रतिभा का हम उपयोग किस तरह से। अपनी रोजी रोटी के साथ जोड़ सकते हैं। बाथरूम सिंगर तो नहाए घरे गावत हवे। उमन के इतना मौका भेटे कि उमन के गला में का सुर है और का लय है और ताल है और उमन के कैसे पता चले कि मन बेस गावत है। हिया जब सिखावे से कर बतावे नहीं बाबू तो बहुत बेस गाविस है। हम यही उम्मीद करते हैं कि हमारे छात्र छात्राएं भी अच्छी तरह सीखें और राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय मंच पर अपना नाम रोशन करें। इन्हीं बातों के साथ पुनः मैं सबको हार्दिक स्वागत करता हूँ, अभिनंदन करता हूँ। धन्यवाद। मांदर बजाए के बात रहल का मांदर तो एक हमके झारखंड के मिट्टी के कहल जाए। ध्यान देखब मांदर के एगो को तार ऊपर में पावे ना, ध्यान देव मांदर के तो मांदर है झारखंड के मिट्टी के कहल जाए। और कैसे अनुभव हमके होला कि मांदर में क्या गुण है। अमेरिका कनाडा जा रहे 201 देश रहे, सेकर में हमके सुर सिंगार के जाए के मौका मिलल। गाते हैं, लोगों को देखते हैं और उसको देखकर हम लोग झूम उठते हैं, तो सारी चीज़ें हमारे जहन में अपने आप ही आ जाती है। तो हमको लगता है कि कहीं ना कहीं ये हमारे रगों में पहले से ही मौजूद है। भैया आप साइड हो जाइए। सभी विद्यार्थियों, मैं सबको जोहार करता हूँ, नमस्कार करता हूँ। जो अग्रिम पंक्ति में बैठे हैं, आप सभी की भूमिका अहम होगी। हम सभी शिक्षक हैं, लेकिन आप सभी कलाकार हैं। हमारा काम लिखना होता है, लेकिन आप उन सारी चीज़ों को अलग अलग चीज़ों से आप उन चीज़ों को बताते हैं। आराम से, आराम से। कर में समापन कर प्रसादी के रूप में रावण के पर से बताया जाते है कि भाई संगीत कर प्रारंभ अखड़ा में जब होल तो कैसे माँ सरस्वती के आराधना करल जाए है, ढोल मादल ढाक नगड़ा सनाई के धुन से उ धुन के। नाच रहे हैं, ये भैया आपको चिल्ला रहे हैं ओ करके, ठीक है। इसका मतलब है कि हमको चेंज करने बोला, लेकिन जो स्टेप नाच रहे हैं उसको एक बार नाच लेना है। अब सेकेंड में जब जाएंगे और लेफ्ट पीछे आएंगे, उस समय स्टेप चेंज करना है, ठीक है। ध्यान में आ गया? सबको स्टेप याद है? अब हम लोग अपना नाच और गान के लिए उतरेंगे जो हम लोग कर रहे थे तो। करो टॉपिक थोड़ा लचक लाओ, नहीं चलेगा सब। एकदम शुरू से जहाँ शुरू और होगी, मतलब ताल जहाँ से शुरू है और अंतिम तक पूरा चलिए, ठीक है? नहीं तो रेडी। और ये पैर ऐसे यहाँ आ गया सब, ठीक है। Left right, left right, left right, तब खेलेगा। आगे चलेंगे तो पैर सॉरी खेलबे नहीं करेगा, है ना। थोड़ा झुक के जिधर जिधर पैर होगा उधर उधर सिर। देखिए। अच्छा लगता है। आप परंपरागत वाद्य यंत्र के साथ सज्जा के साथ गाते हैं, संगत करते हैं, कितना अच्छा लगता है और हमारे पैर थिरकने लगते हैं, हम चले जाते हैं अखड़ा में, नाचते हैं, आपके साथ नाचते हैं, संगत नृत्य होता है और पूरी झारखंडी संस्कृति रिफ्लेक्ट होती है। नौ भाषा संस्कृति आप एक मंच पर जागृत हो उठती है। दुनिया का ऐसा कोई संस्कृति नहीं है जहाँ पर नौ भाषाओं का एक सामूहिक नृत्य संगीत जहाँ हो, जिसके तय लय ताल और राग एक सामूहिकता को दर्शाते हैं, एक अजीब सा माहौल पैदा करता है।